चलिए आई वाह वाह। सबसे पहले हम आप सबके भाई, आप सबके बेटा, आप सबके घर के लड़का गोलू जुटल तमाम श्रोता समाज, चाचा भैया बड़ बुजुर्ग और जो गोलुआ से इतना प्यार करेला हमार नौजवान भाई, और साथ ही साथ माता बहन जो गोलुआ से अथाह प्यार करेला, अपन प्यार देवेला एगो बेटा के स्वरूप में, एगो भाई के स्वरूप में, एगो भतीजा के स्वरूप में। सब के जैसे चरण छू के प्रणाम करतनी, हम चाहे कि तनी वो ताली बजा के आशीर्वाद दें। काहे कि अगर ये धरती पर गोलुआ सबसे ज्यादा केहू के मानेला, सबसे ज्यादा केहू के मानेला, तो तू लोग हो मेरे भाई। काहे कि माई बाबू गोलुआ के गोलुआ बनौले बा, गोलुआ पैदा कैले बा, लेकिन गोलुआ के गोलू गोल्ड तो तू ही लोग ना बनैले बड़ा हो। ऐसे आई लव यू जितना कहो तारा लखाती कम हो जाए भाई। और साथ ही साथ कमेटी के जितना भी सदस्य वालों जो भी हमरा से बड़ा बा, सब लोग के हम अपना तरफ से स्वागत करतनी, अभिनंदन करतनी कि रे सब इतना बढ़िया मंच लगौनी, इतना बढ़िया साउंड लगौनी, और सबसे सुंदर इतना श्रोता, इतना बढ़िया श्रोता के रउआ सब बोलौनी जुटौनी, एकरा खातिर आप सबके बहुत बहुत दिल से धन्यवाद। और मंच पर उपस्थित हमारे शंभू बाबा, ए शंभू बाबा जे कि परिचय के कोनो मोहताज नहीं बाबा के भी पैर छू के प्रणाम करतनी। जय माता दी। और हम चाहे कि बीच बीच में रहो तो निशा हमरा लोग को बुलावत रहो, बीच बीच में कोइले जाए डांस, हां रेवा के बीच बीच में हम बुलावत रहो, बीच बीच में तले बाबा बैठ सही ना एक बार धोती खराब कोनो भी शुभ कार्य करे से पहले ओ जगत जननी मतारी जेकरा कृपा से केहू कुछ गावेला, केहू कुछ बजावेला, मतारी के दरबार में लइका गइल बा, लइका कहलस बबुआ हम चाहते तनी शांति बना के आपसे थोड़ा सा कमेटी के भाई हमारे थोड़ा सा शांति बनाई, कोनो दिक्कत नहीं है। अरे लोग गोलुआ से प्यार करेला, हां प्यार करे लो, पार ना कर लो, इतना तो बनवे नहीं करेला यार। मोबाइल बाद में निकल गई यार, हम के देख लइका गई माई से कहलस का और जो स्थान को हमने के बानी जा बहुत ही शुभ स्थान ब्रह्म बाबा के तेजी से प्रणाम करतनी। मोदी मैया
जगत में मतारी से बड़का केहू नहीं शंभू बाबा। लइका कहलस का कि माई मक्का माई मदीना हिया कीजिए माई के करी न पूजा करऊं सब नासी कि कर जा माई के नाम। अरे चुपोले भगवान हो तो महिमा महान माई। कितना लोग गुल्लुआ से प्यार करला तनी हाथ उठावे तो गुल्लुआ नाची त ताली बाजी ना हो। आई लव यू टू, आई लव यू टू, आई लव यू टू। लइका कहलस का आस लगा के बेटत हुए ए माई माई बोला बेटा इतना सुंदर मंच लागल बाबा गुलुआ में कमिटी गावे खातिर बोलले बाबा तो तोहरो आशीर्वाद देवे खातिर आवे के बाए माई।